तो नमस्ते प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर के पी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सभी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल ब्लास्ट मैटर, बिल्कुल हिट मैटर चैता सॉन्ग। तो उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी करी तनी तो 100% बाकी गाना मार्केट में ब्लास्ट कर जाई। ऐसे पहले रउआ सबसे एगो बात कहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, नया नया मैटर के तलाश में बानी, नया नया मैटर रउआ सबके नइखे मिलत, अब बढ़िया से तुकबंदी नइखे मिलत, अगर हमारे चैनल पे आ गइल बानी तब रउआ निराश भइला के जरूरत नइखे। चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी, बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करते सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके मिले। काहे कि हर एक प्रकार के सॉन्ग लिखिला, हिंदी होखे चाहे भोजपुरी होखे, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, चाहे जातिवाद सॉन्ग, चाहे रउआ अपना मन पसंद के कोनो भी सॉन्ग लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पे। तो चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखल जाए कैसे बा, का गाना बा, का शब्द बा। तो देखिए रउआ सबके हम गा के बताओ तनी कि गइल परदेस पिया छोड़ी नया कनिया, कैसे करे जाई हम खेत में कटनिया। हे जी सुनी ना कि गइल परदेस पिया छोड़ी नया कनिया, कैसे के करे जाई खेत में कटनिया। हसुआ धरला ना कलाई में, देवरवा चुमा मांगे सैया गेहूँ के कटाई में, मांगता चुमा देवरा हमसे तीसी के मिसाई में। तो उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आइल होई। चलिए एक बार और रउआ सबके मुखराम सुनाई तनी कि गइल परदेस पिया छोड़ी नया कनिया, कैसे करे जाई हम खेत में कटनिया। हसुआ धरला ना कलाई में, देवरवा चुमा मांगे सैया गेहूँ के कटाई में, मांगता चुमा देवरा हमसे तीसी के मिसाई में। तो उम्मीद करते हैं मैटर वह सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के फुल लिखवाल चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकिले, व्हाट्सअप कर सकिले। वह सबके बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाई। ऐसे पहले खबर वह सबसे कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक भइल होखे तो भैया क्षमा चाहत नहीं। ऐसे कि हम गायक नहीं रउआ सबन के खाली समझा सकिले, बता सकिले, ये रउआ ऊपर डिपेंड करता। अगर एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी करी तनी तो 100% बाकी गाना मार्केट में ब्लास्ट कर जाई। तो चलिए मिलते नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना लेके, कुछ नया धुन लेके, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रउआ सबसे अनुमति चाहतनी। अगर रउआ कोनो तरह के म्यूजिक भी बनवाल चाहतनी तो बेहिचक कॉल कर सकिले, चाहे व्हाट्सअप कर सकिले। हमारे लग से बिल्कुल उचित चार्ज में बढ़िया से बढ़िया रउआ सबके म्यूजिक मिल जाए हमारे लग से। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक लिए नमस्कार, प्रणाम, धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव।